जय सतनाम संगवारी हो, स्वागत हे लारा सीजी ब्लॉग में। तो कैसे हो सब? बने बने हो ना? मैं भी बने हूँ संगवारी हो। और आज हरे कमरछठ, तो कमरछठ तिहार के जम्मो दीदी बहिनी मन ला हार्दिक शुभकामनाएं, बहुत बहुत मुबारक हो संगवारी हो कमरछठ त्योहार के। और ये उपास सिर्फ माँ मन ही बस रख सकथे, तो मोरो ये साल फर्स्ट उपास हरे। तो ये देखो, मैं अभी तैयार हो गया हूँ, साड़ी बस पहने हूँ, कंघी करे के बचे हे। और ये देखो, तैयार हो हूँ संगवारी हो। तो चलो ब्लॉग में बने रहू, चैनल ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। और मैं हा अभी क्रीम पाउडर कुछ नहीं लगाए हूँ, ब्लॉग शूट कर लेत हूँ, ऐसे करके ब्लॉग शूट करत हूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो, आप मन ला पूरा विधि विधान से जितना भी पूजा मतलब जैसे भी होथे ओला आप मन ला दिखाहूँ। देखो, ये दे मैं तैयार हो गई हूँ और हमर पारा में सब झन तैयार हो गए हे संगवारी हो। अब बस जाए के तैयारी हवे बचे हे, तो तैयार वैयार हो गए हूँ। देखो कैसे लगत हूँ, कमेंट में जरूर बताहू। और फर्स्ट बार हरे संगवारी हो। अब ये देखो संगवारी हो, मोर बेटी घलोक तैयार हो गई। ये दे मोर बाबू, अत्ता लुकाथस काबर मुँह ला? ये देखो सुंदर दिखत कि नहीं लिसु ह, तहू ला बताहू। लाइचा पहने हे ना बाबू। तो संगवारी हो, अभी जाथन पूजा करे ला। ये दे हमर पारा का अतना झन रहिथन उपास। ये दे मोर दूध दूध पूरा गंवावत हे यहाँ हिलत ता। तो चलो संगवारी हो, आप मन ला पूजा स्थान जगह लेके चलथन, फिर वो जगह से ब्लॉग बनाहूँ। अभी पैदल जात हन, ये दे सबो झन। अतने झन रहिथन संगवारी हो हमर पारा में उपास। ओम स्वस्तं देवा इदं नदायुषमनुतौरो अन्ति देवानत्रं नक्षत्रं जन्मतं देवा पुत्रासो यत्र पितरो भवन्तु मानव मध्यार्थियं आदौ नादृशं पितरः पुत्रा विश्वदेवा अदिति पञ्चजना अदिजनादित्युत्तम। ओम नमो शान्तिरन्तरिक्षं शान्ति पृथ्वी शान्ति आपः शान्ति ओषधयः शान्ति वनस्पतयः शान्ति विश्वे देवाः शान्ति ब्रह्मा शान्ति सर्वा शान्ति शान्तिरेव शान्तिः सा मां शान्तिरेधि। ओम प्रेम से कमरछठ माता की जय। छोड़ दीजिए। ओम दूर्वांकुरान् अनिशास्त्रोपचारार्थं गणनायकं दूर्वांकुरान् माल्याञ्जलिं समर्पयामि। दो बार जल से स्नान कीजिए। पुनः फूल के बिछावन पकड़ लीजिए। ओम श्रीमन्नागनाधिपतये नमः, लक्ष्मणाभ्यां नमः, महेश्वराभ्यां नमः, वाणीरनगरभाभ्यां नमः, शशिपुत्राभ्यां, मातृदेवताभ्यां नमः, देवताभ्यां नमः, कुलदेवताभ्यां नमः, ग्रामदेवताभ्यां नमः। भोग लगाओ। ओम केशवानां नारायणानां माधवानां गोविन्दानां च केशवाय नमः। ओम न्यापवित्रोऽहं पवित्रं सर्वसंगादपि वैष्मेदं पुण्यकाग्रन्तरं दृश्यं स्वागतं तीर्थं दत्तं पात्रं बहुधात्रं देवदत्तं मोदान्तरं दृष्णां नायकं। लाइक भोग लगा दो। आचमन करें, आगे दशांग डालें। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणं उमासुतं शोकनाशकारकं नमामि हनुमत्पादपंकजं। वर्णानामर्थसन्धानं रसानां च मङ्गलानां च कर्तारं वन्दे वाणीविनायकम्। ओम वनस्पतिं रसोद्भूतं वनस्पति देवानां विषो अयं विदधां समर्पयामि। शर्करां घृतं संयुक्तं मधुरं स्वादुत्तमं पारं समायुक्तं नैवेद्यं विदधां समर्पयामि। बेलपत्ता। ओम मल्यां मल्यां परमतां स्वामी देशं नाभा बिल्वं पत्रं प्रददां समर्पयामि। बेलपत्र अर्पण कर दीजिए। दो बार जल छोड़ दीजिए। ओम सर्वपापहरं दिव्यं गांगेयं निर्मलं जलम् आसनं मया दत्तं प्रददां गणनायकम् आसनं मध्ये पाणिमुद्राभूषणं समर्पयामि। क्षेमाचलं सर्वाभूषादिकसम्मे लोकलज्जानिवारणं पादुके मातृसेवकं समर्पयामि। ओम दुर्वागुणांसितां अनिष्टास्ताविचर्तं ज्ञान तुटिकतां समर्पयामि। प्रेम से सत्यनारायण महाराज की जय। छोड़ दीजिए दीदी। हरे गांगी धारा की जय शिव ओंकारा। एकानन चतुरानन पंचानन राजे, हंसासन गरुड़ासन विषवाहन साजे। कि हर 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 महादेव। हर हर शंभु शंभु। दद्दू। देख के मोबाइल ला देखा, देखा तो बाद में। बोल शंकर भगवान की जय। भादो के महीना दीदी, छठ के दिन हो, भादो के महीना दीदी, छठ के दिन हो बहिनी, बेटी अउ बेटा के बहिनी, रहिथन उपास हो। हाँ, लिसु। देख, फोटो खींचत हे। अच्छा, वीडियो बनते हे रेंगो। जय जय। पूजा उजा होगे अउ पूजा पाठ करके मैं आ गेंव घर। अब घर आ गेंव संगवारी हो, अब खाना वाना बनाहूँ, मतलब मोर लिए अउ घर के लिए भी बनाहूँ, काबर कि पसेर चावल के बनाथे अउ मैं छह जात के भाजी तोड़े हूँ, तो ओकरे सब्जी बनाहूँ संगवारी हो। तो चलो ब्लॉग। संगवारी हो, मोर पूजा पाठ हो गे अउ मैं अभी खाना नहीं खाए हूँ अउ सब पूजा पाठ कर डरे हूँ घर में भी अउ गाय गरू चिरई चुरगुन सब ला दे डरे हूँ संगवारी हो। खाना बनाए हूँ ना कमरछठ वाले चावल के ओकर, तो अभी खाए नहीं हूँ, खाहूँ अउ रात को खाहूँ, ऐसे करके नहीं खात हूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस यहीं तक, कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। अउ ब्लॉग वीडियो ला जरूर से देखहू संगवारी हो, कमरछठ के ब्लॉग ला जाके देखहू, कैसे लगिस हे, सब कैसे दिखत हे, तेला कमेंट जरूर से करहू। आप मन हा कमेंट ला एकदम भर दू संगवारी हो, कमरछठ मा लिख के सब भर दू। तो बाय बाय संगवारी हो, गुड नाइट।